मधुभ्यो ओम श्री गणेश वरदा श्री कुसुम येमिंद कुसुम ओम श्री गणेश वरदा श्री गुरुभ्यो नमः ओम गणानां गणपति कुंभवामि शंभोराज्ञाय गोत्रोद्भाय विवाहस्य मंच कुमार देशा लता देशा संसार देशा लक्ष्मण देशा राम देशा मधुसूदन देशा माधव गोत्रोद्भाय लक्ष्मण देशा रुक्मिण देशा शरण देशा रविंद्र देशा रमण देशा निरो ini गोत्रों बाया चंद्रन देशा लक्ष्मीराम देशा रविराम देशा विश्वराम देशा ओम श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः आदित्याय सोमाय च मंगलाय च बुधश्च गुरु शुक्र शनिराव केतवे नमः जपा गुरु संज्ञाशं दाशपेय महादुदेव धाय महावाम देवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो विकरणाय नमो शिवो मेस्तु सदा शिवो मा श्री सत्यनारायण भगवान की जय विड़कुंडरवाड़ा वेंकटरमण गोविंदा गोविंदा हरि ओम परमानंद बोधाब्दो निमग्नजमूर्तये सांगोपांगमिदं स्नानं कल्पयामि प्रसीद मे श्री सत्यनारायणयामि सहस्रशीर्षं शम्भुवो विश्वनारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वनारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वता परमानित्यं विश्वनारायणं हरे विश्वमेवेदं पुरुषत्वं उपजीवते पदे विश्वस्यात्मेश्वरगुं शाश्वतं शुभवच्युतं नारायणमहातेय विश्वात्मानं परायणं नारायण परो ज्योतिरात्मा नारायण परः नारायण परं ब्रह्म तत्त्वन्नारायण परः सर्वं दृश्यते श्रूयते विवा अन्तर्बहिः च तत्सर्वं व्याप्य नारायण स्थितः दशन्ते नाभ्याम् उपरितिष्ठते द्वादः नीलतो यत्मध्यस्थात् विद्युल्लेखवभास्वरा नीलवारशोकवतन्वे पीताभास्वत्यनूपमा तस्मादसङ्गते ओं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्ववां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलिधरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रवर्तनाय नमः सर्वभूतनमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशान सर्वविद्या नामीश्वरता वृणीमहे गातुं यज्ञपतये देवी स्वस्तिरस्तु न स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु विशेषं शन्नो असुदीपदे शं चतुष्पदे अवकाशं विष्णोरस्वस्य वाजना सुरभिनमुखाग्रत्राण आयुषितारिषतो ओम मधुभातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवा मागिर मधुस्नापयामि ओम ओम शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसु देवसुता स्वचित्रेण पवित्रेण वससूर्य सरश्मिभिः श्री सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमो नमः विष्णुदशाङ्गुलं पुरुष एवेदुं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं दूतामृतस्यानः यदन्येनात्या ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं वशेमाशभिजत्राः स्त्रेरङ्घे दुष्टभागं दस्तुनुभिर्वशेम देवहितमिरायुः श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः पंचामृतस्नानं समर्पयामि।
ओम श्री देवताभ्यो नमो नमः परमानंद बोधातो निमग्नजमूर्तये सांगोपागमि नमस्तानं कल्पयामि प्रसीद मे श्री स्वामी भूतानां तामिहोपवे श्रियं कुङ्कुमं काञ्चनं दिव्यं कामिने कामसम्भवः कुङ्कुमेनाचितं शम्भो आतस्यामि प्रेष्यामि श्री सत्यनारायण देवताभ्यो नमो नमः गन्धानि धारयामि कुङ्कुमादिचूर्णं समर्पयामि देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः నిన్ను ముందు కొనచే పొందేందు లాభము సకల చరాచరములో సృష్టికర్తలెందరో నిన్ను ముందు కొనచే పొందేందు లాభము ఏకదంత హేమదంత విధమిరవయ్య మంగళ హారతి గుణవయ్య నాయక వినాయక విగమిరవయ్య నీ కొరకే జగమంత మంగళ హారతి గుణవయ్యా శివ పార్వతి తనయుడవు దయగల హృదయుండవు హరిహరాదులెందరో నిన్ను మరవరు శివ పార్వతి తనయుడవు దయగల హృదయుండవు హరిహరాదులెందరో నిన్ను మరవరు ఆశతో ఉన్న నీ భక్తులను బ్రోగలవయ్యా మంగళ హారతి గుణవయ్యా నాయక వినాయక విగమిరవయ్యా నీ కొరకే జగమంతా వెతులులేవయ్యా మంగళ హారతి గుణవయ్యా కుడుములు గుండాలతో పడిచిలి పెంచిద శ్రీ గజానన కుడుములు గుండాలతో పడిచిలి విడి ముద్దలతో ప్రేమ మీద అరపించ మీద విగమిరవయ్యా మంగళ హారతి గుణవయ్యా విగమిరవయ్యా నీ కొరకే జగమంతా వెతులులేవయ్యా మంగళ హారతి గుణవయ్యా మంగళ హారతి హరతులీరమ్మ శ్రీ సత్యనారాయణుని సేవకురారమ్మ మనసారా స్వామిని కొలచి హారతులీరమ్మ నోచిన వారికి నోచిన వరము చూసిన వారికి చూసిన ఫలము నోచిన వారికి నోచిన ఫలము చూసిన వారికి చూసిన ఫలము శ్రీ సత్యనారాయణుని సేవకురారమ్మ మనసారా స్వామిని కొలచి హారతులీరమ్మ స్వామిని పూజించే చేతులే చేతులట ఆ మూర్తిని దర్శించే కనులే కన్నులట తన కథ వింటే ఎవ్వరికైనా జన్మ ధరించనట శ్రీ సత్యనారాయణుని స్వామిని కొలచి హారతులీరమ్మ ఏ వేళైనా ఏ శుభమైనా దైవం ప్రతి ఇంటికి దైవం శ్రీ సత్యనారాయణుని సేవకురారమ్మ మనసారా స్వామిని కొలచి హారతులీరమ్మ అర్చన చేద్దామా మనసు అర్పణ చేద్దామా స్వామికి మధ్యలోనే కోవెల కడదామా 10 కాలాలు పసుపు కుంకుమ ఇమ్మని కోరేనా శ్రీ సత్యనారాయణుని సేవకురారమ్మ మనసారా స్వామిని కొలచి హారతులీరమ్మ మంగళమనరమ్మ జయ మంగళమనరమ్మ కరమల మలరించే మంగళకరములు సుందరమూర్తికి వందనమనరమ్మ శ్రీ సత్యనారాయణుని సేవకురారమ్మ మనసారా స్వామిని కొలచి హారతులీరమ్మ మంగళాని భవంతో కరపూర గౌరం కరుణ
अन्नं ददाति मधुव्यवसाय भगवान की जय। बड़ा वेंकटरमण रघुनाथ सिद्धेश्वर भगवान की रामचंद्र भगवान की। ओम अयो मुहूर्त शुभ मुहूर्त अस्तु। श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमो नमः। शिव भक्तितो देवाः चंद्रमामला वेदपाल मग्नानि रक्षेमा जलबन्धनम् अयो मुहूर्त शुभ मुहूर्त अस्तु। प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाधि भवे भव सोमां देवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय विकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतनमनाय नमो मनोन्मनाय नमः। अघोरेभ्यो रघुनाथ सिद्धेश्वर भगवान की रामचंद्र भगवान की पवन सुत हनुमान की बोलो राम प्रियादास महाराज की बोलो नंदीश्वर। ध्रुवंदे राजा वरुणो ध्रुवंदेवो बृहस्पति ध्रुवंदे इंद्रस्याग्निराष्ट्रं धारयतां ध्रुवं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। आपदामपत्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो अरिष्टनेमिः। स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु विशुदे भवरोगिणां निधे सर्वः माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः त्रिधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नारसाभ्यां नमः शजपरन्तराभ्यां नमः मातृपितृजनकर्मेभ्यो नमः इष्टदेवदेवेभ्यो नमः सर्वेभ्यो माहेश्वरेभ्यो नमः शुभशम्भोरात्मया प्रवर्तमानस्य अद्यपराह्नः द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे मेरुर्दक्षिणदिग्भागे कृष्णा गोदावर्योर्मध्ये महाशिवक्षेत्रे शिवारामे शालिवाशके पुरुषशते विश्वासनाम संवत्सरे शुभायने शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकर्णे सर्वपञ्चाक्षरी गोत्रोद्भवागम यजमानस्य नाम देस्य सुमन नाम देस्य धर्मपत्नी नाम देस्य तिरुमला नाम देस्य पुत्रपौत्र नाम देस्य साईराज नाम देस्य अखिला नाम देस्य साईदेव नाम देस्य सह कुटुंबस्य एकाक्षरी गोत्रोद्भवागम श्रीनिका नाम देस्य संकल्प्या आकाशे शुदावती पवित्रे परशुचिते युक्तिरट्टे शुभदित्यादित्रे सोमरोचनारायण पराशैरिवम् इति से कलशवर देवतावाक्याष्टाविधोपचरण पूजान् सम्प्रोक्ष्य ओम कलशशमुखे रुद्रकण्ठे विश्व समासतः मूले मातुतः उच्छावतु सर्वविश्वासुक्त दीपवन्दरः ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो यजुर्वणः अंगै जनेता सर्वे कुलशब्द समाजता अत्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टि करितता आयातमं शान्तार्थं निजमूर्तये सागोपाकमिदं स्नानं कल्पयामि प्रसेद मे ओम कुंकुमं काञ्चनं दिव्यं कामिने कामसम्भवः कुंकुमेनाजितं शम्भो आतस्यामि प्रेष्यामि। ओम श्रीदेवता कुंकुमं काञ्चनं दिव्यं कामिने कामसम्भवः कुंकुमेनाजितं शम्भो आतस्यामि प्रेष्यामि। ओम तुरेवर सम्भूतं नानागुणसमृतं आनन्दं सर्वं नानागुणसमृतम् आनन्दं सर्वं पुष्पं गृह्यतामिदमुत्तमं योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पुष्पवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद पुष्पवान् प्रजावान् पुष्पवान् भवति। बोलो नंदीश्वर महाराज की जय। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। शेषं देवं विश्वाक्षं विश्वशम्भवं विश्वनारायणं देवमक्षरं परमं वदामि विश्वता परमा नित्यं विश्वनारायणगुं हरें विश्वमेवेदं पुरुषस्तमुपजेवते व्यसिं विश्वस्यात्मेश्वरगुं शाश्वतं शिवमच्युतं नारायण महाज्ञेयं विश्वात्मानं परायणो नारायण परो
ज्योतिरात्मा नारायण परः नारायण परं ब्रह्म तत्त्वन्नारायण परः नारायणो परो ध्याता ध्यानं नारायण परः यच्च किञ्चित् जगत्सर्वं दृश्यते श्रूयतेऽपि वा अन्तर्वै च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्यं कविगुं समुद्रेन्तं विश्वशम्भुवम् पद्मकोशप्रतिकाशकं हृदयं चाप्यधोमुखो अधो निष्ठावितशान्तेनाभ्यामुपरतिष्ठते ज्वालमालकुरम्भाति विश्वस्यायतनमहत् सन्ततगुं शिलाभिस्तुलम्बत्याकोशसन्निभो तस्यान्ते शुश्रुगुं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महानग्निर्विश्वार्च विशतोमुखा सकृपविचिन्तिष्ठमाजरकवेः नीर्युगतमदस्यायरश्मस्या सन्तता सन्तापयति देहमापादतलमस्तका तस्य मध्ये वनिशिका अनिरोर्ध्वा व्यवसितः नीरतो यन्मध्यस्था विद्योल्लेखवपास्वरा ॐ श्रीगणेश शारदा गुरुभ्यो नमः ओम श्रीदेवताभ्यो नमो नमः गुरुदेवो महादेवो गुरुदेवो सदाशिवा गुरुदेवात् परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः श्रीदेवताभ्यो नमो नमः श्री नंदीश्वर देवता नंदीश्वर महाराज देवताभ्यो नमः आवाहयामि पूजयामि च शतमानं भवतिष्ठायुष्येन्द्रिये आयुष्येन्द्रिये प्रतिष्ठते